राम राम बेबे, सारी बाहणां नै। राम राम। सुनो, एक हंसी मजाक की बात सुनो बे। एक पंडित था। पंडित था। हाँ, तो वो पंडिताई भी करया करदा, अपने पोथी पत्रे भी देख्या करदा। अब जिसी थोड़ी बहुत उसकै जमीन थी ना, अपनी बेबे जमीन भी बोया बाया करता। तो उसके घर में वो तो मौज थी सब क्याहें की, लेकिन एक चीज कोन्या थी उसके घर में, चाकी कोन्या थी। अर वा सारी हाण उसके घर आली न्यू कहंदी, अपणे चाकी कोन्या, चाकी ल्या, चाहे तो किसे की पुराणी ल्या, थोड़े पैसां में मिल जावेगी। हाँ। अर अपणा कम तै कम घर घर का तो पीस लूंगी मैं। हाँ, तो वा चाकी ए नहीं आवे थी। एक दिन है ना, उसके घर में चून कोन्या रह रहा। अर वा है ना, पीसणा करके, अर एक चाकी होगी गाम में, उड़ै धर आई। हाँ, तो उड़ै धर आई तो बेबे, उड़ै लाइट कोनी आई। अच्छा। अर वो चून भी ना पिस्या। अच्छा। अर वो बेचारा खेत में तै अपणा हल जोड़ के अर आया दोपहर नै। बोला, "ले, आज तो मैं भूखा मर गया, रोटी घाल तावली।" बोला, "रोटी कित तै घालूं, चून ए कोन्या।" फिर तो बोला, "20 बै न्यू कह लिया, चाकी ल्या, नहीं ना ल्यांदा तो किसे पै पुराणी ल्या, फिर तू ल्यांदा तो कोन्या, इब रोटी कोन्या, कित तै घालूं?" बोला, "तन्नै तो यू कलेश तार दिया, चाकी, चाकी, चाकी मैं तड़कै ल्या दूं।" बोला, "फिर ल्या इब, मैं कित तै बणाऊं रोटी?" हाँ, तो फिर वो बोला, "ले, आज तो चलाऊं किते तो काम है, तड़कै तेरी चाकी घर आ जाएगी।" बोला, "ले, फिर तड़कै आ जाएगी तो मैं तो अपणा पीस के और बणा दूंगी रोटी।" बे वो तो अगला दिन तड़कै नहा धो के अर अपणा कति काची धोती अर कति बढ़िया अपणा परणा लेके अर ला के अपणा तिलक अर तड़कै अपणा पोथी पत्रा ठाकर चाल पड़्या। चाल पड़्या तो बेबे एक ना पड़ोस का गांव था, उसमें पहुंच गया। अर उसमें को पहला भी जांदा होगा। हाँ। अर उड़ै जाके अपणा एक का गेट खटखटा के उसतै दी राम रमी। तो वो आदमी तो था नहीं, वा औरत थी। वा बोली, "पंडित जी आओ, क्यूकर आणा होया?" बोला, "आणा के होया, आड़ै कै गुजरूं था।" बोला, "मन्नै सोच्या आपके भी दर्शन कर लूं।" तो वा बोली, "पंडित जी आओ, बैठो, चाय पाणी बणाऊंगी, अर बैठो अर चाय पाणी पियो।" तो बोला, बैठ गया। बोला, "वो कित गया?" बोला, "उसनै भी मैं ही बुला दूं हूँ।" तो बे उसने चाय पाणी पी लिया, खाट बिछा दी, बैठ गया। हाँ, तो वा बोली, "पंडित जी, इबकै तो म्हारे घर घणी उल्टी चढ़ रही है। किमे पत्रा पात्रा देखो ना।" न्यू बोला, "के बात है?" बोला, "इबकै तो म्हारे खेत में तो मोटर जळ गई। हाँ। अर ना म्हारी फसल में इबकै कुछ फायदा होया, वा भी ओळे काकड़ां नै कति खत्म कर दी। अर एक कति तुरत की ब्याई भैंस थी, वा भी मर गई। इबकै तो इसे उल्टे ग्रह चढ़ रहे हैं, क्यूकरे भी बात काबू में नहीं आंदी। अर हम तो आपनै न्यूए बुलाण नै हो रहे थे, आप थोड़ा पत्रा देख के बता दो ना।" बेबे पंडित जी कै तो आगी सूझ में बात है, अपणा पत्रा काढ़ के अर देखण लग गया। अर देख कर न्यू बोला, "एक बै ना मैं आपके घर में का घूम लूं।" हाँ। घर में का घूम्या तो बेबे वा कूण में चाकी घल रही थी। हाँ, तो उसनै देख के अर आके अर फिर पत्रा में देख के न्यू बोला, "ना, बात इसी है," बोला, "थारे घर में है ना एक पत्थर की चीज है, अर वा रोज चालै है, अर वा ज्यों ज्यों न्यू चालै है ना, ज्यों ज्यों थारे ग्रह चढ़ते जावै हैं। ज्यों ज्यों न्यू चालै है ना, थारे ग्रह चढ़ते जावै हैं। इसी बता कौन सी चीज है?" बेबे, वे तो दोनों बैठ के सोचें, "अक इसी कौन सी चीज है, कोई सी भी ना।" बोला, "देखो, थाम अंदाजा लाओ।" कई बार में वा बोली, न्यू बोली, "हाँ, मेरै समझ में आगी।" बोला, "के बात?" बोला, "चाकी है।" बोला, "मैं तड़कै रोज पीसणा पीसूं।" बोला, "हाँ, पक्का, वाए बात सै।" बोला, "ज्यों ज्यों तू उसनै चलावै है, ज्यों ज्यों थारे ग्रह चढ़ते जावै हैं।" बोला, "फिर पंडित जी, किमे उपाय बताओ।" बोला, "के उपाय बताऊं इसका तो?" बोला, "ले फिर देखूं।" थोड़ी बार सोच साच के बोला, "देख, मन्नै तो पत्रा में इसा दिखै है, या चाकी थाम किसे पंडित नै दान कर दो ना, तो थारे ग्रह उतर जाएंगे। हाँ, अर इसे ना करियो जो थारे थोड़ा बहुत कदे काम आंदा हो।" हाँ, तो वा बोली, "अक पंडित जी, हम किसनै दान करां, म्हारी तो इसी जान पहचान किसे तै नहीं, आप ले जाओ ना।" न्यू बोला, "ना, मैं नहीं लेके जाऊंगा, जिसके घरां जाएगी ना, उसके घरां गेल ग्रह बढ़ेंगे।" बोला, "हाँ, मैं नहीं लेके जाऊंगा।" और तब फिर मैं बोले, "पंडित जी, फिर आप तो पंडित जी हो के मन के में उपाय कर लोगे?" बोले, "आपकी इच्छा तो फिर वह मैं देख लूंगा, फिर मैं ले जा नहीं सकता।" हाँ, तो मैं बोले, "ना, रख के तो हम आ जावेंगे, आप कदे म्हारे है ना काम भी आ जाओ हो, हम पहुंचा आवेंगे।" बोला, "वा थारी मर्जी।" हाँ, तब बेबे उनने तो न्यू बोले, "ठीक है पंडित जी, काल है ना 12 बजे आपके घर में चाकी आ जाएगी।" बेबे पंडित जी तो अपना पोथी पत्रा लेकर चाल पड़ा, आ गया घरां। अपने घर आले ने न्यू बोला, "पंडिताणी, तड़कै चाकी घरां आ जाएगी।" बोला, "ठीक है।" बेवा तो पाछे तो दोनों मियाँ बीबी बतलाए, न्यू बोले, "सही कह गया पंडित जी, जब तक या चाकी घर में तै नहीं हटेगी ना, इतना म्हारे गिरह उतरेंगे नहीं।" बे उनने तो दोनों जण्या ने वा चाकी पाड़ के और सिर पर धर के और चाल पड़े। अगला दिन 12 बजे जाके भी उनका गेट खटखटाया। पंडित जी बोले, "आओ भाई।" बोले, "आ गए जी, बोझ मर गया, चाकी तरवा दो।" बेवा चाकी तरवा ली, तरवाए पाछे बोला, "लो पंडित जी, कर लो कुछ उपाय, हम तो चलना।" हाँ, बोला, "या जो कोरी चाकी धर दी ना, इसमें गिरह कोनी उतरा, इसके ऊपर के में दक्षिणा भी धरनी पड़ेगी।" हाँ, तो मैं 101 रुपये, 101 रुपये उनने दक्षिणा धर दी। "ले पंडित जी, चल ना इबे।" बोला, "गिरह तो इबे उल्टे उतरे ना है।" बोला, "फिर इब के रह गया?" बोला, "फिर," बोला, "इब रह गया, तुम बैठो थोड़ी देर।" वहां तो बैठा लिए और अपने घर आले ने बोला, "जा, 5 किलो गेहूं लिया।" हाँ, तब 5 किलो बेवा गेहूं लियाई। हाँ, तब फिर पंडित जी बोला उनने, "देखो, बात इसी है, थामने दोनों ने जोड़न लाग के ये गेहूं पीसने पड़ेंगे। हाँ, जब ये गेहूं पीसोगे ना जोड़न लाग के, ज्यों ज्यों या चाकी चालेगी, त्यों ज्यों गिरह उतरते जावेंगे थारे।" वे दोनों मियाँ बीबी ने लाग के और वो 5 किलो उनका गेहूं पीस्या। और फिर बोला, "इब चालां?" बोला, "हाँ, इब थाम ना परमात्मा की दया तै जाकर जो भी काम करोगे ना, उससे में थामने लाभ होगा। इब थारे गिरह उतर गए।" हाँ, तो बेचारे वहां तो चले गए, जाए पाछे दोनों बैठे बतलावे रात से, बोला, "देख आगी ना चाकी, हाँ, के लग गया म्हारा, हल्दी लग गई फटकड़े, म्हारे घर में चाकी आन पड़ी।" हाँ, और बोला, "इब तन्ने 10 दिन तक किसे धोरै चून तक जान की जरूरत कोन्या, अपना घाल पो।" और बेवा घरां जाके के बतलावे दोनों जने, "वा म्हारे घर में चाकी थी ना, उस्से के कारण तो म्हारे गिरह उल्टे हो रहे थे, वा चाकी लिकड़ गई ना, ये म्हारे गिरह सुलटे हो गए।" उनके मन में इतनी शांति होगी। अत बेबे, इन पंडितां के पतरा देखे पाछे है ना, चाहे उनके उल्टे उतरो है ना, लेकिन आदमी के मन में न्यू शांति हो जा है, अक जाणो थारे गिरह सुलटे हो गए, सुलटे हो गए इबे। तो सिर्फ मन की शांति खातर है ना, तो जो भगवान ने करना है ना, वो तो होगा, वो होगा। ना, म्हारे ना लुगाई।